करांची एक्सप्रेस न्यूज़ में भली कार मीरपुर ख़ासि मां बेरोचीफ शाहिद मेहमू जी रिपोर्ट शामिलु कंदासीं त खान वासी औरत व्यम दौरान फोती वई आहे वारसनि डॉक्टरनि साहरनि ते लापरवाही जो इल्ज़ाम लॻो आहे मीरपुर ख़ासि वेझो खाण थाणे जी हद ॻोठु साईं बख़्स ख़ासकिल जी रहवासी ॿावीह सालनि जी शाज़िया ख़ासिकली मीरपुर ख़ासि शहर जे चांदनी चौक भरिसां हिकु निजी क्लिनिक व्यम दौरान मुबैना तौर ते फोत थी वई आहे वियमि सबबु हू आहे जंहिं सबबु फोतियल औरत जे फासन ऐं फोतड़े जे वालिद गुल मोहम्मद सौत सता मोहम्मद ख़ासिकिल जी अॻुवाणी में प्रेस क्लब अॻियां लाश रखी तारनि खे बायुनि जी एतिजाज मुज़ाहिरो कयो आहे उन मौक़े ते ॻाल्हाईंदे फोतड़े जे वालिद गुल मोहम्मद चयो त संदसि नाठी शाज़िया खे हिकु निजी क्लिनिक ते ॿार छॾण लाइ वठी वियो जिते डाक्टयाणी ताहिरा बेढंगे तरीक़े सां ॿार ॼणायो आहे जंहिं करे शाज़िया जे पेट अंदरु रगु फाटी पई आहे लाॻीतो रतु वहणु सबबु फौती आहे